बात हे। त कोनो बुजुर्ग गारी देथे परिवार में, है नी, गारी देथे, ओला नाराज माने के नी हो, वो तोरे सुधरे बर कहाथे, है नी, वो जीवन जी चुके। हाँ, बहू मन ला ज्यादा समझा। हमर सास ह तपनी तपत हे, हमा बा। ओकर मुर्दा निकल जातिस कहीं। हाँ, ओकर मुर्दा निकलही तहन बने बोझबे ते। तोला समझाए बर कोन हे? कइसे? त सास माता हे भाई, ओकरो सम्मान करो। अउ बहू बेटी हे, कई झन सास मन तपनी तपे सही घलो करथे। त उसनो नी बने, अब समझौता ल कहाथस बने का? ओकर दई ददा ल उपटबे त थोरे बनही। तहू तो ओकर दई च अस का, तिही उपटत हस, तुही ल परत हे। वो तो कन्यादान कर दे, आज ले तोर दई ददा हे, सास ससुर हा, अउ बने चला लो बबा, कहिके वो सौंप दे। पहिली के मन उसने कहाँ हे, मोर बेटी लेड़गी कोन दिए, समझी? ते चला ले भैया, है नी? वो समझा के, देख बेटी, सास ससुर कहीं कही तेला माता पिता बरोबर समझबे, कड़ा भाषा मत बोलबे, है? अउ काम बुता ल करबे या, सुख अउ दुख ल सब ल झेले लागथे। अइसे कही कहाँ पहिली सिखो के भेजे, आजो काल सिखो के भेजथे, लेकिन आजकाल के उल्टा हो गे। आजकाल सिखोही ते कहीं कही फोन करबे रे, हमन आबो तोर पापा संग। इहाँ दे देहन त हमर बेटी तपनी तपही कही त, वो तो पहिली मुड़ी में चघ गे, त सास ससुर के इज्जत करही वा, एकरे सेती टूटा दान होथे, हाँ? हाँ? हर बात में हमर माँ, हमर माँ, वो तो चघ गे ना, अउ नी सके ते ददा मन भदा भद देथे, जा तोर दई घर रबे कही। इहाँ तोल मजा च नहीं हे, तू चे रबे, टूटा दान होथे, अउ काय? हाँ? ये दे 5 महीना होथे, पेपर में पढ़े हन, नावा नेवानिन के तलाक हो गे। एक हफ्ता हो रिस कोर्ट में रिझो रिस गा, एक हफ्ता बीता नहीं पाइस, दोनों झन तलाक में चल दिन। अउ रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है कोर्ट में रिझुआ है, अउ किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "नहाई नहीं दुखाई।" अब एक आध हफ्ता जे माईलोगन नी नहाही, बस सोनल कथे राखी हो, कइसे? त नी नहाय तेकर सेती तलाक हो गे। त पति अउ पत्नी में सुमति नहीं रहे त गृहस्थी चलही? त पति अउ पत्नी सुमति, परिवार में सुमति राखो, तब गृहस्थी में आनंद आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।